महा बाबो जीवन पानी। जीवन पानी कहूँ नहीं मिली। ओ लग्गी, मैं नेम्हा सेक्का, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में आप सभी दोस्तों को स्वागत करता हूँ। आज मुंबई से एक परिवार को मैं आप लोगों के बीच में लाया हूँ। उराँव परिवार से हैं और वहाँ पर बहुत दिनों से काम कर रहे हैं। तो जमा संगियारिन ई परिवारन एन भेंट नन्ता बेद्दन। तो नीम दोनों पाहियारिन एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन, ओ लग्गी। ओ लग्गी, जय सो। ओ लग्गी, ओ लग्गी। तो नीमिम, निम्है तिम, निम्है परिचय चिआ। ओन्टा ओन्टा, पहले भइयोस तले बहिन परिचय चिआ। एंग्है नामे राजेश एक्का हिके, एन झारखंड तन हिकदन, नवाडी पारिस, डुमरी ब्लॉक, पद्दा हिके करमदोन। तो एन मुंबई नू रअदन, इसन अक्कुन गा परिवार संगे रअदन, तो मुंबई नू पद्दा ती सफर ननकन की बरचकन, तो अक्कुन संगे मना की थोड़े सन दौलेन से रअदन। अच्छा बहिन, निंग्है परिचय एकासे? एन अम्बाकोना पारिस तन हिकदन, छत्तीसगढ़ मनी और पद्दा एंग्है गरमसरई ती, और एंग्है नामे हिके आनंद कुमारी टोप्पो। अच्छा, बहुत बढ़िया निम्है परिचय रहचा, नामे हूँ दव लग्गिया, सुंदर लग्गिया। तो एन निमा ती मेना बेद्दन कि निम्है मुंबई काना एकासे मंजा, निमन ने असन होआ गे कड़ियाचा और निमा गे एकासे असन काला गे रुच्चा? एन गा बरचकन, निकिम एंग्है संगियर, एम्है ती ढेर कोहाँ बाइरका रहचा, आर दुबई केरका। दुबई ती बम्बई बरचर की एड़पा केरका। ख़ने इसन की एड़पा हूँ खतरका स्थिति रहचा, ख़ने एन बरचकन की एंगन हूँ होई की काले दई, एन हूँ बम्बई कोन बरचकन। तेकर संगे मुंदरा की बरचर और बढ़िया एड़पा नू एंगन काम लगाबाचर, काम गा एंगन लगाबाचर की काम दुबई चइल केरा। एन बम्बई नू एन एकला रहचकन। एड़पा वाली, एड़पा वाला को मुर्ख दव रहचर, अपना ख़द्द बेसे नना दियर एंगन। अपना एड़पा बेसे लग्गा लिया एंगा हूँ। कि नलख नना बरचकादन का मा बरचकादन एन्ने एंगा गे कुछ हन्नी भी मा मना लिया। और मुर्ख बढ़िया नंजर और आर दुबई ती किसियर ख़ने संगे एड़पा चइल केरकन। अच्छा, तो बहिन, निंग्है एन्दा उमर नू, एन्दा बछर नू नीन असन मुंबई केरकी रहची? एन बरचकन हुई 19 की तक मन चाहिए, 19 साल की। तो असन नीन 19 बरस नू असन केरकी रहचकी, तो इन्द्रिम किसिम गे एड़पा तरा निंगन तकलीफ मल चिआ लियर, इन्द्रिम केबना, चाहे पसना? मला, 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 तेंगा। चाहे पैसा गुट्ठी, पैसा गुट्ठी कम चिअना, मल चिअना। मला, एंगन एन्दरन हूँ कम मला नंजका, मुरा अपना ख़द्द बेसेम, अन्नी परब तिहार मना लिया ख़ने हूँ साड़ी की बढ़िया बढ़िया एंगा चिआ लियर। ना खेपता ता अन्नी सोना गुट्ठी हूँ एंगा गे चिच्चर, उर्मी चिच्चर एंगा गे। एंगा गे मुरा अपना ख़द्द बेसेम एंगा चिआ। तेकर अक्कुन एंगा नना, एन नना लिक्कन पत्तो हूँ मल की दुनिया नू मल किया जा। अच्छा, ओन्टा कत्था ख़ा बेद्दन कि नीन जे काम नना लक्की, निंग्है कत्था ती लग्गा लगी कि नीन घरेलू काम नना लक्की, साफ सफाई, चाहे एड़पा पल्ली नू नोड़ना, हाँ। मंडी गुट्ठी खटना, एन्ने बेसेम काम नना लक्की मला? हाँ, अन्नेम नना लक्की। हाँ, तो इदिन बअनर आया नलख बअनर, है ना? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। तो बहुत दव कत्था, हुरमी काम, जे भी काम नमा गे ख़क्खरई, कुँड़ुख़र गे हुरमी दव रई, दव मन्ना चाहिए, जैसे निंग्है ती मंजा कि निंग्है मालिकर हुरमी ला दव ख़क्खरर और दव निंग्है ती व्यवहार नंजर, और निंगन बआ लगदिन जैसे कि सोना चांदी हूँ, लोला गुट्ठी हूँ चिच्चर, सिकड़ी गुट्ठी चिच्चर बआ दी, है ना? हाँ। तो बहुत दव निंगा गे नसीब रहचा, कि इन्दे दव एड़पा पल्ली नलख नना गे ख़क्खरा। तो एन भइयोस ती अक्कु मेना बेद्दन कि नीन भइयो, नीन हूँ संगे बम्बई केरका रहचकय का कसे? एन संगे बम्बई गा मला बरचका, एन इदा, एन 2008 नू बरचकन, एन्नेम एन हूँ 27-28 ती मतलब कम एज नू जैसे बरचकन बम्बई गा, लेकिन एन हूँ इदा अपने ती मला बरचका, लेकिन इदा अगुवा रहचा तो आर ही हन्ने ती तुम बरचकम बाचा। तो पद्दा नू कुमार मामू ती, मतलब, तंगदा बगर आर पहले बरचकी जानता। कई लेकिन आद हूँ अन्नेम बरचा की बम्बई नू रहचा। राते राते आद हूँ बाहर गाँव केरकी चा, आला की हूँ और वापस बम्बई बरआ लिया, बम्बई ती और पद्दा बरआ लिया। तो अन्नेम राते राते काते बाते आर ही मतलब बहुत लम्बा मंजा बा। तो एम खने तो निंगन हूँ जे पहले ती मसन मुंबई नू रहचर, आर नलख नना गे होच्चर, एन्ने मला। हो, हो, हो। ओ, तो ई लेखा नीम अलग-अलग केरका रहचकर बा, अना गे मतलब कि नीम पहले ती मने जान पहचान मल रहचकर। मा रहचकम। मने अलग-अलग अपना अपना मतलब। अच्छा, तो मुंबई नू रहते रहते निम्है असन जान पहचान और मने बेंजा चुंजा की कत्था मंजा। हो, हो। आर की अपना काम धंधा नन्ते नन्ते उनका जीवन साथी चुनना की इन्ने आगे बढ़ना कितना एन्ने मंजा असन बम्बई नू कुम बाचा, तेकर तो बम्बई नू खाली एन्ने में मैं मतलब मिलन जुलन मंजा, तेकर तो मिलका जुलका होखार ई कत्थन आगे एड़पा तरा खबर संस्कृत एन्ने एन्ने बात रई कत्था रई तो एड़पा तरा हूँ आ कत्थन दुयो तरतिकन मतलब अदिन आयो बबर हनी मंजर की उंगली मतलब रिश्ता हनी नंजर बाचा की ठीक रई से काम मतलब दुयो जन रअनर खुशा खुशी मंजर होले इतरा तरा नामने गन एकासे हनी ननो तत्ती बाचर कर उंगली दुयो तरा केरर बरचर बढ़िया से तेकर आर हूँ समय मझी कत्थन अखरार की ताम ती केरे तमागो दिनरे नमा गे एकासे नाम इंजर ननो, ताम खुश रअनर तो एड़पा हूँ बढ़िया खुश रओ नम दुयो तरा केरर बरचर की अदिन हनी नंजर बा। हाँ। अच्छा, निम्है पद्दा की बारे नू आउ मेना बेद्दोन कि निम्है पद्दा एकसन रई? एंग्है पद्दा नावाडी पारिस मनी, चैनपुर डुमरी जो रोड रई ना? डुमरी गुसन बा? तो, हाँ, डुमरी गुसन ही बासा हाटी, कटिसन पश्चिम खड़ा करमदोन पद्दा रई, करमदोन बअनर। तो सब ती अदिन नेम निरकी मालर करमदुइन बअनर बाचा। करमदुइन? मतलब, और, हाँ, करमदुइन। करमदुइन बअनर। और एन्ने मी करमदुइन पद्दा हिके डुमरी ब्लॉक पड़ा रई, डुमरी ब्लॉक पड़ा रई। हाँ, डुमरी ब्लॉक, डुमरी बाजार, बिपिन मसानी की। अन्नुम छिंडरकी रई ना, नी तरकी तनी, या डुमरी ती पछले, असन पछले तरफ मसानी हाड़ा तरफ ती होके किरकी रई नी, बसा हाड़। अच्छा, डुमरी ती जे बाजार तरती डहरे किरकी रई, आ डहरे दिम हिके? हाँ, आ डगरे दिम, जस्ट, मतलब, थोड़े दूर नू, 1 किलोमीटर अंदर नू बाजार ती पश्चिमी साइड नू, आ हनी हाड़ दिम खंड किरी ने, ई पक्के मंजा डुमरी, आ पक्के मतलब अपना सीमन मंजा। हाँ, थोड़ा बुजुर्गन निम्है पद्दन अक्कु, बुजुर्गन, बुजुर्गन, तो पद्दा खेप्पा गुट्ठी कादर बरदर, निम्है रिश्ता नाता, चाहे भाई बहन, अयंग बंग रअनर, रिश्ता नाता गा रअनर दिम हन एड़पा पल्ली रई। कादम ऐसे साल नू मतलब बआ पोलदन, एकासे मतलब कुछ एड़पा ता काम गुट्ठी एन्दरा एन्दरा सोचअर की मतलब एन्ने नाम की एन्ने नाम तो बअना हिसाब ती थोड़े सन हिसाब ती कादम मतलब छुट्टी बिता मनर से गा मा सरकारी काम लागे। तो गुचन की एन्ने एन्ने काम रई ती बार की मतलब अन्ने ननोत की बरो तो एन्ने छुट्टी होदर। आ हिसाब ती काता रई बा। मतलब कि हर साल की ने परब त्योहार मनाबअना से परब त्योहार मनाबआ गे बरदर। हाँ। तो अच्छा, अक्कु मुंबई ता तेंगा कि असन नीम गा रअदर से रअदर दिम, नी तो निम्है बेसे में एन्ने बहुत बग्गे नम्है कुँड़ुख़र निकिम अया नलख नन्नर, निकिम इन्द्रिम प्राइवेट दुकान नू काम नन्नर, निकिम कंपनी नू नना लगनर, निकिम बैंक नू नन्नर, निकिम और भी अच्छा अच्छा नौकरी गुट्ठी नना लगनर। तो असन बहुत बग्गे नम्है कुँड़ुख़र रअनर, तो साल नू, चाहे साल नू दो बार, इन्द्रिम आदिवासी दिवस, चाहे इन्द्रिम परब त्योहार, करम परब, या इन्द्रिम कल्चरल प्रोग्राम, सांस्कृतिक कार्यक्रम, नलना बेचना, एन्ने बेसे प्रोग्राम गुट्ठी असन मनी? अक्कु गन ती इसन एरे होले, जैसे एका पद्दा तरा जेतना जे अक्कुन संस्कृति परब त्योहार मना, अक्कु बग्गे इसन मनालिया परब लेखे, मतलब गोट्टा, मतलब छत्तीसगढ़, झारखंड, उड़ीसा, जमर अक्कुन इसन रअनर ने। तो बहुत को तो परिवार रअनर, अक्कु एरे होले बहुत बग्गे परिवार जिंदगी लेखा उज्जा ना इसन मुंबई नू। और जे परिवार जिंदगी मलका, जैसे आर एन्ने मझी नू, जैसे दिसंबर बरचा होले, अबड़ा जमर छुट्टी कानर बाचा, हफ्ता परब त्योहार मनाबआ गे। और जो परिवार फैमिली रअनर, आर जे थोड़ा स्कूल या हन्नी सब ती छुट्टी मा हकना ती आर सोचनर कि इतरन काले का कुन खत्तर स्कूल छुट्टी के चालू मनो कलो ले छुट्टी मा हक बोल कर बोलना छुट्टी हो, आकि परब त्योहार नू जनम परब काला बोलना, तो अक्कुन आगे ती जमर इकाने की परब त्योहार नू जमर इकाने हन्नी मिलना जुलना और बढ़िया से मनालिया सब चीज। तो परब त्योहार असन, परब त्योहार मनाबअनर इदी की मतलब मुंबई नू हूँ, और असन तो एंग्है बअना इद रई कि परब त्योहार जे असन नाम मनाबअदर, विशेषकर आदिवासी परब गुट्ठी बआ, करम परब चाहे क्रिसमस मनाबअदर, और करम चाहे आदिवासी दिवस नू असन ख़ोंड़रनर आलर, जामे कुँड़ुख़र की कत्था बआलदन। तो असन नीम गुट्ठी हूँ कादर, नीम गुट्ठी कादर, का मल कादर? हाँ, एमिम असन कादम ते का तो एमिम हूँ जो इसी असन थोड़े सन अक्कुन कुँड़ुख़र ही हन्नी की थोड़े सन गिरजा नू थोड़े सन अगुवाई नंजकादम, ख़ने आशा प्रोग्राम सहबा सु थोड़े सन नम्है हन्नी संख्या नेरा की थोड़े सन अक्कु थोड़ा सा अड्डा हूँ ख़क्खरी कुछ एन्दरा प्रोग्राम नना गे, एकासे पद्दा तरता लेखा मनी हन्नी प्रोग्राम अन्ने बेसा इसान हूँ मनी आगे की नमार नू भाग होनर बाचा। ओ। अच्छा, और ओन्टा कत्था मेना बेद्दन कि, अच्छा, दगे नीम पहले इन्दा तिंकर परब त्योहार मनाबअना, करम की नामे नंजकर, और भी एन्दरा एन्दरा मनाबआ तिंकर, तो नीम गा ढोल मंदर चाहे नगड़ा गुट्ठी असदर हन दिम हन, डंडी पाड़दर दिम हन, नलदर तोकदर दिम हन। हाँ, हाँ, हाँ। तो ओन्टा डंडी मेन्ता, हाँ। डंडी निम्है ती मेना बेद्दन। ई समय काला लगियो, दोसरा समय किरो कामा। आला रे दोसरा समय बारो कामा ला। भले रे हैली रे अन्ना दन किरो, सात सिंगर किरो बेटी ढिंडा ता समय मला की। किरो रे सोना ता समय मला किरो। ओ भले रे हैली रे। हाँ, तो अक्कु एन निम्है ती मेना बेद्दन कि मुंबई नू नीम नलख नन्दर, तो असन निमा गे जे सुविधा ख़क्खरी बा, एड़पा रअना गे सुविधा, चाहे जे मेहनताना तनखा जे निमा ख़क्खरी, अबड़ा ती निमा गे उज्जा एका का असन पोसरआ गे मुंबई नू मनी काली, और एन्देर नीम असन संतुष्ट रअदर निमा गे जे पैसा कौड़ी ख़क्खरआ लगी अत्तरु? हाँ, एमा गे गा एकदम बराबर एकासे महीना पूरी अन्नेम पगार गा चिअनर। एकासे कत्था कमचकर ए अन्नेम और एतवार उल्ला छुट्टी हूँ रई और छुट्टी ही हूँ मला खंडना और दुख तकलीफ तन हूँ मला खंडना ना ई अक्कुन इउंदा उल्ला लेक टोर मंजा इदी ही हूँ मला खंडना। अदी हूँ चिअनुम कानर। ओ। काम मला नना अन्नु चिअनुम कानर। अच्छा, तो मने संतुष्ट रअदर निम्है पैसा तो कौड़ी जे ख़क्खरआ। हाँ। और हाँ, हाँ। मुंबई बहुत महंगा शहर रई, असन खर्चा, एन्दराम चीज भी बहुत महंगा ख़क्खरई, इन्द्रिम काले तो भाड़ा गुट्ठिम ज्यादा लग्गी। तो निमा गे खर्चा पानी पोसरआ गे और ख़द्दारिन पोसरआ गे, हुरमी किसिम गे पूरा मनी काली इबड़े निम्है नलख ती पैसा? मनी कई। मनी कई। ओनर मोख़र की हूँ बछरआ ली। आंगे बग्गे टेंशन गा मल्ला, इतरा नलख ननादम किने। और एसानिम हूँ नलख ननादम बकरी बराबर एकासे महीना मुंजुरआ ली अन्नेम चिअनर। आंगे एन्दरा गे हूँ तकलीफ गा मल्ला कुंदुती। तो मने पैसा हूँ नीम बछाबआ लगदर बा, बछाबआ लगदर? हाँ, हाँ, बछरिके। तो एड़पा पल्ली गुट्ठिन एकसन कमआ लगदर, या कमना के विचार रई निम्है? मला इतरा गा बम्बई नू एड़पा गा कुन कमना मुश्किल रई। तो पद्दा तरम किर्रोर की कमओर? हाँ, पद्दा तरम एन्देर की, ओन्दा उल्ला नलख नन्ना, ओन्दा उल्ला ननुम की किर्रोम कोम। ओ, अच्छा। हाँ। तो बहुत बढ़िया, बहुत पद्दा खेप्पा ता और मुंबई ता हालचाल और असन एकासे नलख नन्दर अबड़ा गुट्ठिन नीम तिंगकर बहुत अच्छा लग्गिया। तो ओन मुंजा आखिरी नू ओन्टा फिर से तो हन्नी रोपा डंडी पाड़ा। हाँ, रोपा डंडी, रोपा डंडी दव लग्गो। हाँ। रासा रासा देबे भुइँ, हरे जोड़ी सी निसिना हूँ पोलेन। रासा रासा देबे भुइँ, हरे जोड़ी सी निसिना हूँ पोलेन। कुडिन धारा, टोंगन धारा, हरे जोड़ी सी निसिना हूँ पोलेन। तो बहुत बहुत अच्छा लग्गिया डंडी भइयो, लेकिन नीन मल पाड़कय, तो नीन अलग से पाड़ोय का, नन्ना पाड़ोय। अच्छा। हाय रे, हाय रे, हाय, कहाँ पाबो जीवन पानी, जीवन पानी कहूँ नहीं मिली रे, कहाँ पाबो जीवन पानी। सुटन जीवन पानी मिली रे, कहाँ पाबो जीवन पानी। जीवन पानी कहूँ नहीं मिली रे, कहाँ पाबो जीवन पानी। माँ सुटन जीवन पानी आहे रे, कहाँ पाबो जीवन पानी। जीवन पानी कहूँ नहीं मिली रे, कहाँ पाबो जीवन पानी। एन्नेम जून एकसन ख़क्खरो धर्मेसी डगरे गा, एसन डगरे ख़क्खरो, एसन आलर मुलाकात मनोर, एन्नेम बेसे नम्है समाज नू मिलना जुलना दिम, इदिम डगरे हिके आलर संगे मिलना जुलना ही। तो बहुत बहुत धन्यवाद निमा गे, है ना, बहुत बहुत धन्यवाद, बहुत सारा चीजन सरियाचकर तिंगकर और डंडी हूँ मेन्ताचकर। तो उम्मीद नन्दन कि नम्है कुँड़ुख़र निम्है इबड़ा तिंगका कत्था ती अच्छा लग्गो और निम्है डंडी हूँ दव लग्गो। तो निमन आखिरी नू दोनों रिन ओ लग्गी। हाँ, ओ लग्गी।